उत्तम हिरू चव्हाण, ये हमार बापूजी चले गे, जेन आज 31 वर्ष वेगे, अन ओने निमित्तेती ओने दी बेटा, हा, हा। विकास आणि अविनाश। वा, वा। ये दी बेटा जन्म देताणी आवगो भगवानेर बलाणो। जाणो छ। एक दन सेन छोडन जायेर छ भिया। हा। आपण बी छोडन जावाचा एक दन। वा, वा, वा। करताणी, हा, भगवाने कन अतरी प्रार्थना करा, भगवान। हा। हमारो उत्तम नामेरो एक आत्मा तारे सामु आयच। वा, वा। ओन आज जागा देस, आची पायरीन लगायस। आणि पुन्हा रूपी एक घरियाणेर माई आजी जन्म लेताणी होटो वाट लगा। कोनी काई? हा, हा। आणि लारो जो वरो चव्हाण परिवार छ, वो परिवारेन दुःख सहन करे शक्ती द। अतरा बोलताणी भजनेन सुरुवात करा। गाऊचु मंगल नाम गजानन, वेजो तू प्रसन्न पामरेन, नादान पदर मांडन, विश्वास मन तारे कन, तारे कन शक्ती, तारे कन भक्ती, तारे कन मुक्ती चारी वस, वस जगदीश विघ्न विनाश, केरो गुरु प्रेमदास अनुभव। सेवालाल महाराज की जय। आप सते सगुणा माता की जय। पंढरीनाथ भगवान की जय। वीर बजरंग बली हनुमान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। तपेचारी रामराव महाराज की जय। गुरु विजयनंद महाराज की जय। गुरु प्रेमदास महाराज की जय। प्यारे भाइयों, यूट्यूब चैनल हमारे सेवालाल दर्शन टीवी, बंजारा टीवी। बंजारा टीवी। हा, यूट्यूब चॅनल। हो नी? वा, वा। YouTube channel Banjara TV. हा। हमारे विकास भाऊ चव्हाण। चव्हाण। वा, वा। रेवाळ। देवनगर तांडा। देवनगर तांडा। वा, वा। ये यूट्यूब परती हमारे भजन्याऊन, प्रत्येक भजन करीऊन, प्रत्येक कीर्तन कार्याऊन, हा, हा। एसे सामळेन आवाळे से तांडेवाळे लोकून, वा। साबितेने देशो देशेर माई बातमी पुचायवाळी है हमारा। हा, विकास भाऊ करताई ओनेन कोटि कोटि प्रणाम करू छु। सेवा भाया कन प्रार्थना करू छु, सेवा भाया। असो जन्म द, असो जन्म दिनो तू मात्र हमनेन आचो रकाड। वा। आचो रकाड। हम एवढी कुई वागे तो चाल जात, पण हमनेन आचो रकाड। रकाड, रकाड। हाईच भावना छ नी आपण। हा? हा? वा। अरे भा, आपण आचो वागा। वा। आचो वागे सारू काय लागत छ? हा। प्रेम लागत छ, दया लागत छ, शांती लागत छ। वा, वा। संत केलाग नी, दया, क्षमा, शांती। तेथे देवाची वस्ती। ओरेच कन भगवानेर वस्ती छ करताई केलाग। हा। कोनी काई? वा, वा। अतरा बोलतानी भजने सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। तोला तो हाक मारू रे, आजो सेवा भाऊ। हे समाजे पठाओ रे, रे आए। तोला तो हाक मारू रे, आजो सेवा भाऊ। तारे गावणी यारी लावो बजारे आए। तन मन सेवा हात जोडू तू कृपा रे द भाऊ। सतविचारेरी बुद्धि दे दो रे आए। क्षणभंगुर ई काया हमारी वेळ गमारी भाऊ। हे जनम जीवेरो स्वार्थ घडा रे आए। गुरु प्रेमदास। संदेश देगो, सत्य सिकागो भाऊ। हे समाजेन ज्ञान देजो रे आए। हो। ए प्रभु, तार नामेरो धावा किदे, अरदास किदे। हॅलो। का किदे? का किदे? मराठा समाजेर माय रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी। वा, वा, वा। आतेती सुरुवात करच। हावनी। हा? हा, हा। हमार सेवा भायार, हम सेवा भाया आणि याडी जगदंबा ये हमार समाजेर कुळदेव छ। वा, वा। करतानी हम वतेती अरदास विनंती किदे। हा, हा। वतेती हमार भजने सुरुवात होत, वतेती सुरुवात। हा। क्षमा करे रे भगवान हमेन, वो शक्ति छेनी हमारे कन। तारो नाम जपेले पाने मारे, पाने मारे। तारो नाम जपेले पाने पाने। 14 विद्यारो तू छी धन, 64 कला छ तारे कन। सेन बुद्धि देजो गायन। सेन बुद्धि देजो गायन। छो शास्त्र चार वेदे मा, तारो नाम छ पेले पाने मा। सेन बुद्धि देजो गाय। हा, सेन बुद्धि देजो गाय। सकळ गणेरो तू छी विष, करतानी नाम सोबत गणेश। तारो नाम पोथी पुराणे। पुराणे। हा, तारो नाम छ पोथी पुराणे। पुराणे। हा। छो शास्त्र, चार वेद, 18 पुराणे माई गणपतीन पेलो मान दे मेलेच। करतानी ओन हाक मारे ओर नाम लेसी। साधु संत केलाग, भजन रेद, कीर्तन रेद, वा, वा। पोथी पुराण वाचेर सुद्धा सुरुवात करे वणा, खेतेर माई तिप्पन हाकाले वणा, आवत हाकाले वणा सुद्धा। के, के। ओर नाम लेसी कार्य सिद्धि जायनी करतानी संत केलाग। केलाग बापू। कोनी काई? हा बा। आज हमारू उत्तम बापू चलेगो जन 21 वर्ष वेगे। वेगे। जना ओर दोई झिजाबर, ओर दोई बेटा नानक्या नानक्या विये जना वो काळेर माई। वा, वा। आज 21 साल, 31 साल वेगे। आओ। देख रे सा बापू कत छ। वा, वा, वा। नानक्यास नानक्यास बाल बच्चा दी। वा, वा। ओ माता माऊलीरे हवाली कर देतानी चलेगे। चलेगे। काई करेवा चाले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। देवेर मने माई अवजाब केरी काई चालेवाळो छेई सा। केरी चालेनी। हा? हा, हा। करतानी भगवानेर बलावो आवगो। बलाव। एक दन जाणो छ, एक दन। जाणो। ए देख रे जा, हा, देख रे जा बापू मारो कता बेटो विया, कता बेटो विया। वा, वा। ए काई करो, ए काई करो। वा मेरे भाई, ओरे जीवनाला या सारो केरो। ए देख रे जा बापू मारो कता बेटो विया। आहा। काई खारो विया। ओरे जीवनाला या सारो केरो। हा। आज 21 साल वेगे, 31 साल वेन चलेगे, बापू चलेगो जेन। वा, वा, वा। आओ। चलेगो। देख रे जा बापू मारो कत बेटो विये। कत बेटो विये। काई खारो विये, कत रेरो विये। ओरे जीवडान आसरो केरो विये। ओरे जीवडान आसरो केरो विये। अरे वा। 4 महिना पावसाळो, 4 महिना उन्हाळो, 4 महिना सियाळो। हा, हा। ओढेन काई विये, हेट घालेन काई विये, आंघोळी कत करो विये, बाटी पाणी कत खारो विये भगवान। वा, वा। आओ। हा। ए देखा रे जा बापू मारो कदा बेटो विया। कदा बेटो विया। ए काई खारो विया। कदा रे विया। आहा। कत बेटो विये, कत रेरो विये। नानक्या नानक्या बाल बच्चा छोडन चले गो। हा। ए। ए देखा रे जा बापू मारो कदा बेटो, कदा बेटो। ए काई खारो ए, कदा रेरो ए। ओरे जीवडा नाया सारो के रो। ए विकास अविनाश रो धारो धार, रो धारो धार। वा, वा। ए पोसेवाळे बापेरो तुटगो आधार। आहा। अब कला इसा होटो पर रे। बापू मारो कदा बेटो ए, कदा बेटो ए। ए काई खारो ए, कदा रेरो ए। आहा, ओरे जीवडा लाया सारो। ए विकास अविनाश रो धारो धार, रो धारो धार। वा, वा। ए पोसेवाळे बापूरो तुटगो आधार। आहा। हा, मारे बापूरो तुटगो आधार रे। ए देखा रे जा बापू मारो कदा बेटो ए, कदा बेटो ए। ए काई खारो ए, कदा रेरो ए। ए हो रे जीवडा लाया सारो। असे तराती भिया। हा, हा। चले गो बाप। वा। जन्म दिनो बाप। दिनो। औ। जन्म देताई चले गो, नानक्या नानक्या बालबच्चा छोडगो। वा रे वा। लार ओर धर्मपत्नी मंडूबाई छोडगो। हा। कोनी काई? वा। नानक्या नानक्या नाती पोते छोडन चले गो। वा। आज जर रे होतो तो नानक्या नानक्या नाती पोतेर माई। हा। भलन रेतो, सेंड रमाडतो, गोडे लेतानी बेसतो। आळी आळी लेन फरतो। पण आज छेनी। छेनी, छेनी। करतानी? हा। ए देखा रे जा बापू मारो कदा बेटो ए, कदा बेटो ए। ए काई खारो ए, कदा रेरो ए। ओरे जीवडा नाया सारो के रो ए। वा, वा। शंकर दगड़ू चव्हाण। हा। ये हमारे भाई सामुती 21 रुपया सप्रेम भेट देमाव, धन्यवाद। अरे वा। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। हा। करताय के भिया? वा। ए दोई जणारी तुटगी रा जोडी, तुटगी रा जोडी। वा, वा। ए मंडूबाई राणी रोवा घडी घडी, रोवा घडी घडी। हा। काई भगवान किदो तारा तोडी रे। ए बापू मारो कदा बेटो ए, कदा बेटो ए। ए काई खारो ए, कदा रेरो ए। ओरे जीवडा नाया सारो के रो ए। आहा। ओ धर्मपत्नी मंडूबाई। हा, हा। धारोधार रोरी छ ओरे सारू। वा। नानक्या नानक्या बालबच्चा सामू देखरी छ। अरे वा। हो। हा, हा। आज 31 साल वेन चले गे, बापू चले गो जेना। अरे वा। चले गे तो को मनक्या होटो फरेवा छेनी भिया। फरेनी, फरेनी। करतानी। हा। ध्यान करन वागा, पगे सामू देखन चालेर छ। वा, वा। ई जीवन पुन्हा मळेवाळो छेनी, पुन्हा मळेवाळो छेनी। दोई जणारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। वा, वा। रामा सीतारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। दोई जणारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। दोई जणारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। दोई जणारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। वा रे जोडी। दोई जणारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। आओ। वा, वा, वा। हमार मंडूबाई आणि उत्तम बापूर जोडी तुटगी। हा, हा। 31 साल वेन चलेगे, दोई जणा जोडी तुटन चलेगी। अरे वा। काळाची या उडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माय बाप। कोई छडाय कोनी, कोई छडाय कोनी, आवडा तांडो रेताई छडाय कोनी, गणगोत कोई छडाय कोनी भिया। वा, वा। ओ काळे माईती कोई नी छुटेवाळो छे चा। छेनी। रामा सीतारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। वा मेरे भाई। रामा सीतारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। ए तारे जीवनारी। आहा। ए वेगी शिकारी। आवा। ए बापे बिना बाल बच्चा वेगे भिकारी। वा, वा। या बा धुंडारे चारी वडी, रोवतार बेटा बोडी। रामा सीतारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। ए तारे जीवनारी वेगी शिकारी। आहो। हे बापे बिना बाल बच्चे गे भिकारी। बोल, बोल। अब धुंडारे चारी वडी। रोवतार बेटा बोडी। रामा सीतारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। दोई जणारी तुटी जोडी। हा। रोवतार बेटा बोडी। अरे वा। तारे जीवडारी वेगी शिकारी। हा, हा। बापे बिना बालबच्चा भिकारी वेगे। वा, वा। कोनी काई? अब धुंडरेचा चारी वडी पण लाभेन तयार छेनी, लाभेन तयार। 9 मेना याडी पेटे बाबा गाई। आओ। हे खांदे पवटान बापा फरो आळी आळी। बोल, बोल। दोई जणारी तुटी जोडी। रोवतार बेटा बोडी। दोई जणारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। आहा। दोई जणारी तुटी जोडी, रोवतार बेटा बोडी। 9 महिना 9 दाड याडी पेटे माई घाण वगावच 4-4 5-5 किलोरो गोळा। आओ। 4-4 5-5 7-7 8-8 बालबच्चा। उ एक डोकरीन एक डोकरा पोसना कच। वा। अन वो सात-आठ एक बालबच्चा बुढापणे माई एक डोकरीन एक डोकरा पोसारे कोनी। वा, वा, वा। कवडी गम्मत छ। कतरी गम्मत छ। खांदे वोटाताणी बाप आळी आळी फरत र। वा, वा, वा। मांगे जको चीज दराव तो बाप दकाने ले जाताणी। से काई दरादच। वो प्रेम हमार ये विकास भाऊन आणि अविनाश भाऊन मळो कोनी बापेरो प्रेम? कोनी मळो। कोनी काई? हा, हा। याडी वनवासणी वेगी, याडी वनवासणी। वेगे। याडी रोव, याडी। रोवे। मोडा मोडा किदी रसण गाओ रा पतिया। पानो उतर गोदारो रा। मोडा मोडा किदी रसण गाओ रा पतिया। ए पानो उतर गोदारो रा। मोडा मोडा किदी रसण गाओ रा पतिया। आहा। तोड मोड कीदी रे शणगार पतिया। बाणो उतर गो तारो। बाणो उतर गो तारो। वा, वा, वा। ए पतिराज। हा। और धर्मपत्नी मंडूबाई केरी छ ओर मालकेन ढावले माई कच। मोड मोड कीदी। पति रे। हा। तू चले गो मन छोडताणी। वा, कुणसे होने? म तो तारे सोबत 100 वर्ष आयुष्य काढे सारू म तारे सोबत नातो जोडाई मार बापेन केताणी। हा। हा? वा। अन तू मन आधेर माई छोडन चले गो। चले गो। कोनी काई? हा। आज तारे डीले, तारे नामेरो जो साज हेतो मार डीले परिया। हा। वो आज उतर गो। वा, वा। आज तार नामेरो साज मारे डीले परेरो उतर गो, डीले परेरो। उतर गो। 18 वर्ष मा बापेरे घर। वा, वा। 82 वर्ष फरी तारे लार। वा, वा। या बा तुटी चालो परिवार पतिया। ए बाणो उतर गो तारो रा। मोड मोड कीदी रे शणगार पतिया। ए बाणो उतर गो तारो रा। 18 वर्ष मा बापेरे घर। बोल, बोल। 82 वर्ष फरी तारे लार। हा। या बा तुटी चालो परिवार पतिया। ए बाणो उतर गो तारो रा। मोड मोड कीदी रे शणगार पतिया। हे बाणो उतर गो तारो रा। हा। मोड मोड कीदी रे शणगार पतिया। बाणो उतर गो तारो। बाणो उतर गो तारो। वा, वा, वा। हा? 18 वर्ष मार बापेर घरेरी कुंवारपणेर माई। हा। अन 82 वर्ष तारे लार आयुष्य काढेन म वाया करन लाई। वा, वा। वाया करन आई म तारे लार। हा। अन तू मन आधेर माई छोड गो, आधेर माई। छोड गो। करतानी ढावले माई बाई रोच, ढावले बाई। रोच। आज तार नामेरो मार भांगे मायरो कुकुल वागो। हा। कपाळेरो कुकुल वागो। वा। गळे मायरो मंगलसूत्र तुटगो। टांगे माई जोडवा चले गो। टांगे मायरो जोडवा चले गो। वा। आज जे जे तार नामेरो साज वेतो छेनी वतरा डाग डागिना तू हेतो वतेस लगू मा डीले पर घाली। से उतर गो। आज मन काई साज चढातो आईनी पतिदेव। हा। आज तू मन छोडन चले गो, छोडन। चले गो। मंडूबाई रोवा धारो धार। वा भाई वा। मालकेरो तुटा गो आधार। वा वा। या बा छोडी चालो परिवार पतिया। ए बाणो उतर गो तारो रा। मोड मोड कीदी रे शणगार पतिया। ए बाणो उतर गो तारो रा। आहा। वा वा। धर्मपत्नी मालके सारू आकात करन रोच, आक्रोश करन रोच। हा, हा। मालके सारू आठवण करेवाळ पावले पावले माई ओर धर्मपत्नी छ। वा। कोनी काई? वा रे वा। आणि याडी बापे सारू चले जायरे नंतर आठवण करन पावले पावले माई रोवाळ वो बेटी छ, बेटी। वा, वा। ओन कच बेटी। हा। जे घरे माई याडी बाप छ वते लोगो बेटीरो मायरो रछ। वा। अन जना याडी बाप चले जाय नी। तो? जना भोजाईन याडी समजत अन भाईन बाप समजत वो बेटी। वा। ओर अतरा प्रेम भाई पर करेवाळ बेटी दुसर जगेर माई छेनी, जगेर माई। छेनी। याडी बापेला छोडन आई। वा, वा। वजी छोडी आई भाई भोजाई। बोल, बोल। बिता नाकी आयुष्य तारे लार पतिया। ए बाणो उतर गो तारो रा। मोड मोड कीदी रे शणगार पतिया। ए बाणो उतर गो तारो रा। याडी बापेला छोडन वजी छोडी आई भाई भोजाई। हा। पिता नाकी आविसे तारे। रमतिया। ए मारो उतर गो तारो रा। मोडा मोडा किदी रे सणगाव रमतिया। ए मारो उतर गो तारो रा। याडी बापेन छोडी आई पतिदेव तारे सारू। अरे वा। मार भाई बंद छोडी आई। छोडी आई। मार घरदार छोडन डिगरी आई। हा। हा? अन तू मन आदेर माई छोडन चले गो पतिराज। आठवण करन रोवाळ वोर धर्मपत्नी ते धर्मपत्नी। कोनी काई? करतारीन? हाओ, देख तारो फोटो मने मधुरिया। वाह। देख तारो फोटो मने मधुरिया। नाती पोते मा बापू होटो फरिया। नाती पोते मा बापू होटो फरिया। देख तारो फोटो मने मधुरिया। देख तारो फोटो मने मधुरिया। नाती पोते मा बापू होटो फरिया। ए नाती पोते मा बापू होटो फरिया। ए देख रे, हा, देख तारो फोटो मने मधुरिया। ए नाती पोते मा बापू होटो फरिया। नाती पोते मा बापू होटो फरिया। हा। देख रे सा फोटो। हा? देख रे सा बापू। देख रे सा बापू मने मधुरिया। हा। देख रे सा फोटो मने मधुरिया। नाती पोते होटो फरिया। नाती पोते बापू होटो फरिया। वा, वा, वा। हा? आपणे केती आवाळो छेनी विठ्ठल। कोनी काई? हा, हा। एक आपला अंधश्रद्धा छ। अंधश्रद्धा छ। देख तारो फोटो मने मधुरिया। नाती पोते बापू होटो फरिया। फक्त आपणे फोटो माई देखावाळो छ। वा, वा। आपणे बोलेन आवाळो छेनी। हा। ओंदर आपण गाठ भेट पडेवाळ छे चा। छेनी, छेनी। कोनी काई? हा। करताईन देख तारो फोटो मने मधुरिया। ए नाती पोते मा बापू होटो फरिया। ए नाती पोते मा बापू होटो फरिया। ए वनवासी वेगे बापू बाल बचा तार। आहो। तारे बिना घरे माई लाग हुर हुर। बोल, बोल। हर दाव बोली हमारो उकरिया। ए नाती पोते मा बापू होटो फरिया। ए नाती पोते मा बापू होटो फरिया। ए वनवासी वेगे बापू नाती पोता तार। बोल, बोल। तारे बिना घरे माई लाग हुर हुर। आओ। हर दावा बोली हमारो उकरिया। नाती पोते मा बापू होटो फरिया। नाती पोते मा बापू होटो फरिया। असे तराती। हा, हा। बापू सेन छोडन चले गो भिया। अब होटो आवाज छे चा। आहे नी अब। कोनी काई? हा, हा। करताईन, ई जीवन एक बार बार मळेवाळो छे चा। वा, वा, वा। एकना सोने सरीको जीवन मळो छो, सोने सरीको जीवन। मळो। हा। भारी वेलाती जलम मळो भिया, भारी वेलाती जलम मळो भिया। साचो वागे सारू, मीठो बोले सारू। पुन्हा आयेरो भरोसो केर किया। पुन्हा आयेरो भरोसो केर किया। हा। भारी वेलाती जन्म मळो भिया। हा। आचो बोले सारू, मीठो बोले सारू। अरे वा। होटो आयेरो भरोसो केने किया? हा, हा। होटो आयेरो भरोसो छेनी। मारी वेलाती जलम मारो भिया, मारी वेलाती जलम मारो भिया। या तो वागे सारू, मीठो बोले सारू। होटो आयेरो भरोसो केने किया? आहा। होटो आयेरो भरोसो केने किया? ए, आज छ रे आसो, सवार विया कसो। वा, वा। हे पला घडीरो छेई भरोसो। बोल, बोल। ई फूट जाए भांडा काचेरो भिया भारी। वेलाती जलम मारो भिया भारी। वेलाती जलम मारो भिया। या तो वागे सारू, मीठो बोले सारू। होटो आयेरो भरोसो केने किया? होटो आयेरो भरोसो केने किया? ए, एक एक दन तार कमी वेरेच। हा। ए मोत भाला लेन लार लार फररीच। वा, वा। कना भाला मार दिया वोरो काई किया भारी। भारी वेलाती जलम मारो भिया, भारी वेलाती जलम मारो भिया। या तो वागे सारू, मीठो बोले सारू। होटो आयेरो भरोसो केने किया? होटो आयेरो भरोसो केने किया? हा। होटो आयेरो भरोसो केने किया भिया? केने किया? केने केवाचा? हा। होटो आयेरो भरोसो छेनी, भरोसो? छेनी। जीवन बार बार मळेवाळो छेनी, मळेवाळो? छेनी। जीवन पुन्हा मळेनी, जीवन पुन्हा? मळेनी। कोनी काई? हा? कारण संत केला का, आपण आपुले करावे सोडवण, संसार बंधन। संसार बंधन तोडावे। हा, हा। ज्यांनी संसारामध्ये राहावे, तसे संसारामध्ये राहावे, असूनी नसावे। वा। ज्यांनी साधविल्या दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही। त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी। कारण संत केला, ई जीवन हा। संसार भी करो, अरे वा। मात्र सत्य पद्धती राहायचं आहे मनक्या। हा। जीवन जर जगेर भी आहे मनक्या जन्मेर माई आतानी, वा। संत केला, मराय पण कीर्ती रूपे उरावे। अरे वा। पण कुणसे रूपे ते उरेवाचो? हा, हा। लार आपणो नाम रेयचा आहे, लार नाम रेयचा आहे। कारण संत केला, आपुलिया हिता जो ऐसे जागता, धन्य धन्य माता पिता तयाचिया। कोनी के? हवनी। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। हे प्रभु, सदोनित तारो ध्यान रखाडेस। सदोनित ध्यान। आचे विचारेती वागे देस। वा, वा, वा। आच भावना देस, सद्बुद्धी आच रखाडेस। वा रे वा। करताय तो धावा कर रे छा, धावा कर रे छा। कोनी काई? हा। करतारीन। दे गामेरो दिवो लागो रे सजनिया। वा, वा। सजनिया देवेती बलगो रे। दे गामेरो दिवो लागो रे सजनिया। सजनिया देवेती बलगो रे। दे गामेरो दिवो लागो। असो झाडेरो छ फुल भुंगा। चव सारी लेला होटो काढच पाऊल। वा, वा। रस पिगो धको कोनी लागो रे। सजनिया, सजनिया दे दिमल गोरा। रे गामेरो दियो रे सजनिया, सजनिया दे दिमल गोरा। ते हे गामेरो दिवो लागो रे। सजनिया। हमारे उत्तम बापुरो दिवो लागो। वा। ते हे गामेरो दिवो लागो रे सजनिया। हा, हा। सजनिया, सेती भुलागो। सेती भुलागो, सेती भुलागो। जसो झाडेरो छ फुल। हा। जसो झाडेरो छ फुल भुंगा, चव सारी लेला होटो काढच पाऊल। हा। रस पिगो होटो कोनी लागो रे सजनिया, सजनिया दे दिमल गोरा। रे गामेरो दियो लागो रे सजनिया, सजनिया दे भला गोरा। छोड आत्मान कुडी। छोड आत्मान कुडी, तू तो चले गो केवडी। कत धुंडा चारी वडी। वा, वा। तारो पतो केनी लागेनी। रे सजनिया, सजनिया दे दे भुला गोरा। दे गामेरो दियो लागो। रे सजनिया, सजनिया दे दे भुला गोरा। कोनी काई? हा, हा। जसो भुंगा फुलेरो वास लच, फुलेरो वास, फुलेन धक्को लागे देईन, फुलेन धक्को। अरे वा। कोनी काई? हमार लहुदास जना भजन बोलो। आयो, येम लेन आयो। वा। पण कतेन आत्मा काढलेगो को केनी पतो लागे कोनी दिनो, पतो लागे कोनी दिनो। ई जीवन खूप मोलेरो छ, भाग्यती मळो छ। हा, हा। ई जीवन पुन्हा मळेवाळो छेनी, पुन्हा मळेवाळो छेनी। एक नानक्यासो भजन बोलन सेवा समाप्त करू छू। जते ताळी छे रे बरामो, वते ताळी थारे तमा। जते ताळी छे रे बरामो, वते ताळी थारे तमा। हा। जते ताणी छे रे एम रामा। वते ताणी छा रे तम हम। वते ताणी छा रे तम हम। वा, वा, वा। पुन्हा कोई छेनी भिया। छेनी। कोई छेनी। हा, हा। करताई आपण छा वतेस लगू। वा, वा, वा। आचो वागन चले जावा, सेती मिठो दाग रे जावा। हा। कोनी काई? हा, हा। एकेरे कोई आगे जारो हुए तो वो टांग पकडन होटो मत खेचा। काई पडो कोनती ओरे माई? काई पडो कोनती। जन्म लेताणी आया जना तो रोते आया। हवनी। अन मरताणी होटो केगो तो आत्मा हसतो जावच करन संत केला। अन ऊ जन्म लेताणी आया जना ऊ आत्मा हसतो आयच, हसतो आय, रोतो आयच। हा, हा। अन से तांडेर लोक हसे। वा, वा, वा। फलाण्या बेटा हो रे, बेटा हो करन। वा। अन मरताणी होटो के जना सारी तांडो रोई चाय, सारी तांडो। अन वो आत्मा हसतो जाई चाय, आत्मा हसतो जाई चाय। करन जते ताणी छे रे एम रामा। हवनी। वते ताणी छा तम हम, तम। हम। जते ताणी छे रे बरामो। जते ताणी छे रे बरामो। वला जाय जीवले राजोता। वा, वा। से छूट जाय गलगोता। बोल, बोल। से छूट जाय घर गाम। जते ताणी छे रे बराबर। हा। वला जाय। एक दन वला जाय जीवनेर जोत। वलायवाळ छ। से छूट जाय गणगोत। वा। एक दन से गणगोत छुटेवाळ छे भिया। से छुटेवाळ छे। ओ, हा, वा। से छूट जाय घर गाम। से छूट जाय घर गाम। हा। वते ताणी छा रे तम हम, वते ताणी छा। तम हम। जते ताणी छा जीवे बा जीवा। वा, वा। एकमेकेर आये दो किवा। बोल, बोल। उपकारेरो करा जो काम है। जते ताणी छ रे बारा। आओ। जते ताणी छ जीवेम जीव। हावनी। एकमेकेर आये दो किव। सेना। कोनी काई? उपकारेरो करजाव काम। उपकारेरो आचे काम करजाव भिया, लार नाम रेवाळो छो, लार नाम। रेवाळो। गुरु प्रेमदास संदेशा दे। बोल, बोल। गुरु प्रेमदास विसारो, गुरु प्रेमदासेरो विसारो। आहा। से छूट जाय मोह पसारो। अरे वा। हर दे मारे, हर दे मारे दो रामला। जते ताणी छ रे बारा। दया प्रेम मनेम वसावो। वा रे भाई बोल। दया प्रेम मनेम वसावा। वा वा। एकमेकेती कोनी रिसावो। जते ताणी छ रे बराबर। दया प्रेम मनेम वसावा, एकमेकेती कोनी रिसावा। वा, वा, वा। काई पडेवाळो कोनी ओर माई, काई मळेवाळो छेनी। कोनी काई? वा। एकमेके टीका टपकी करताणी काई लाभेवाळो छेनी भिया। करताणी ये आज हमारे ये यूट्यूब चैनल पर हमार विकास भाऊ रे यूट्यूब चैनल पर सारी देशेर माई कीर्ति फैलेवाळ छ। वा, वा। करताणी म भजन बोलेवाळो हरिभक्त परायण गोपीनाथ महाराज। वा। रेवाळ हनुमान नगर, तांडा बोर्डा, वा, वा। तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, राज्य महाराष्ट्र। वा। आणि मन साथ देवाळ मारो मंडळ, एवढी नंगारा वजारो जको मारो नानक्या भाई छे नागनाथ पांडुरंग चव्हाण। आणि वन समोर साथ देवाळो, वन झिले साथ देवाळो विठ्ठल गोविंद चव्हाण, ई मारो भतीजो। वा। आणि परती थाळी बजावाळो हमार, मारे आंगड्या बोलो जको भजन अंकुश महाराज, लवदास महाराज, ये मार भाईरो बेटा मारो भतीजो छ। एक दन मनख्यारो भरोसो छेनी, बोलतू बोलतू मनख्या चले जारे भिया। म जना ईच वात केलागो हमार नाथ महाराजेन, हमार प्रल्हादेन क्यो। शंकर महाराजेर लार लार हमार नाथ महाराज आचो लकड़ी वठायो। वाह। पण प्रल्हाद, नाथ महाराजेर लार कुण छ? कोई उठेवाळो छेनी, कोई उठेवाळो छेनी। कोनी काई? मनक्यान छंदच छेनी, नांदच रे कोनी, फक्त मोबाईलेरो नांद रे कोनी, फक्त मोबाईलेरो नांद। Free fire, free fire. कोनी काई? एक तमार सेर उपकारेती, तमार साबितर आशीर्वादेती, मार भाईर बेटा भतीजेन म घडा नाको छू भा। अब आपणो थोडा दन रेगे छे, कतराक दन रेवा छा। करताणी अतरा बोलतो हुओ, मार शब्द रे शब्द वेगे हुए तो सेने माफी मांगताणी सेवा समाप्त करू छू। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। तारे बुडेला रे आदि माया। तारे बुडेला रे आदि माया। लिंब तनळेरी घेरी छाया। लिंब तनळेरी घेरी छाया। एक वळा होडो आदो रा सेवा भो। समाज तारी वाटे जोवर आए। जय सेवालाल। हा ना। जय नाईक साहेब। जय सेवालाल। जय गोर।